लोक लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। लोक लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। वाचे वाचे मतन गमानाके। लोक लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। वाह। लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। हो, हो, हो। लोक लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। लोक लकेर काम किदे। हाव। हम वाचेर काम किदे। किदे। अन वाचे वाचेन माई हा, दन गमानाके। दन निकळगे। हाव। पण ई जे, हाव, प्रगतीरो पाया छ, हाव रे। जे प्रगतीर वात छ, शाबास। ऊ भजने माईती आज ताई मळी कोनी। मळी कोनी। अन हमने केरे ही कोनी कोई। हाव। जे समाजेर आज गती छ, हा, ऊ गती हमने मळरी कोनी। हाव। इंदोरीकर महाराज, हमार महाराज केलागो जना। हा। एक इंदोरीकर महाराज मराठा समाजेन ताले पर लियायो। लायो। अन ऊ केलागो बी, लोक सामळगे बी। सामळगे बी। हमारेम सामळेनी। सामळेनी। हा? पण तम छो जणा बलाय, वो छो बाजून चालेच वाळे नी। तम एक बलाय, वो एक रस्तान चाले। वो पाची वाटेन चालरे ते। वंदेर नाम काम नाळी नाळी चन शेरो। तम जन एक बलाय जन एक रस्तान चालिये। हाव। तम आठ बलाय, वो आठ रस्तान जाय वाळे। कारण का की हमार महाराज कोळीन महाभारत वाच मेलो, वो महाभारतच केवाळो। मन रामायण मालम छ, मन रामायणच केवाळो। हाव नी। केनी सेवालाल लीलामृत ग्रंथ मालम छ, ऊ सेवा भायारोज केवाळो। तम एक जणान बलाय से एक पाडेनी कोई। हाव। हा, चार वाटेन जाव छ। शाबास। करन। हाव। लोक लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। लोक लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। ए दिटे जो काई लकेवाळेरो खेळ। अरे आजे ताणी लागो कोनी केनी मेळ। बोला, बोला, बोला। अनु बगनाके लोक लकनाके, वाचे वाचे मतन गमानाके। लोक लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। ए दिटे जो काई लकेवाळेरो खेळ। आजे ताणी लागो कोनी केनी मेळ। बोल। अनु बगनाके लोक लकनाके, वाचे वाचे मतन गमानाके। लोक लकनाके हम वाचनाके, वाचे वाचे मतन गमानाके। हा, हा, हा। लोक लकेन छ, हाव। हम वाचेन छा, हाव। आणि निस्ता बकेन छा। बकेन छा। पण ई हाव रे। ये माईती लिदे काही कोनी। काहीच कोनी लिदे। आणि निस्ता दन जारेच। हाव। तम को, हा, वे तो वेज रोज, पण या जरसे कधीतरी समाजेर पिसालाचा, पण एखादी वात तरी कळीच आहे। आणि कळे सारूच केरो छु। हाव। कारण का की शेरो पुस्तक अलग छ, मार पुस्तक अलग छ। हाव। हमार दत्ता भ्यार पुस्तक नाळी, हा। हमार गुरुमाऊली महाराज येंदेरो पुस्तक नाळी, आणि मार पुस्तक नाळी छ। हाव। कारण दिटे जो काई लकेवाळेरो खेळ। वा। आजे ताणी लागो कोनी केनी मेळ। हा। अबो ले लकमेले छनी। हाव रे। वर मेळ अबेस्तानी केनीच गवसाय कोनती। हा। उ जिम लकनाके जिमच पांगो। हाव। जिम पंगानाके जिमच पांगरो छ। हाव। पण ई मुठीर माई हा। आरो कोनी। हाव। पछ आब नाळी नाळी लकमेले छ। शाबास। पछ आब काई जो कोनी न, अब काई काई जागे बावडा मोटो घोळ छ। हा। दत्ताभ्या। म जरसेक महाराज वो वाते पर विचार करू छु। म्हणजे म काई ज्यादा पुराण वाचमेलो कोनी, पण एक वाते घणोच मोटो डांडा का घोळ छ। हा। रामायणेर माई। हा। आवडा मोटो घोळ की ऊ घोळ आजेस ताई केनी निकळो कोनी। हाव। जेन सीता कस। हा। जनक राजार छोरी। छोरी। हा। अब जनक राजान पण मांडो। हाव। अब पण मांडो जन पछू अब जसो ई कार्यक्रम बणायो छा। हा। ये कार्यक्रमेर जे जे पै पामणेन पत्रिका गी जो कोई पामणा आवगे। आवगे। पछू पण एक आसो र। हा। ई धनुष्य बाण जो वटाय। वटाय। सीता वर गळेर माई। माळ घाली। माळ नाकी। हाव। कुण केरो छ हानू? पण शास्त्र। पण बी केरो छ न रामायण बी केरो छ। हाव। पछ सीता वर गळेर माई माळ घाली, पण एवढी तो केमेले छ, रावण सात समुद्रेरे पर। पर वेत्तो। हाव। वतर हनुमाने शिवाय कोई जातो तो कोनी। बराबर छ। हनुमाने शिवाय वत कोई जातो तो कोनी। कोई जातो तो कोनी। हाव। पछ आता पण छ, आता धनुष्य वटायवाळेर गळे माळ घालेवाळ छ। हाव। हाई रावणेन कुण के लागो? नी राजू महाराज। अब ही तो हेच वाळो छ। पण हाई वत जातानी कुण के लागो? कुण के लागो? वत तो हनुमाने शिवाय कोई जातो तो कोनी। कोनी। पछी ठेपो कुण दिनो वत जा? कुण दिनो? तू के हीच भिया। म्हणजे आवडा दांडगा घोळ छ। छ। कारण का की लकेवाळ अतरा हुशारपणीती लको छ। हाव। पक्षी हम वाचन, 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 वतच फर्रेचा जांगड गुतावेरो छ। हाव। पण आंग जायेर दिशा, हा, मळरी कोनी। हाव रे। पछ ई लकन चले गे। चले गे। अब लकेर माई आवडा घोळ छ की अब हमनेन ई घोळ निकळच काई? हा। कवडाई मुकाबला करेवाळ लाव। वा। ई घोळ निकळेनी। निकळेनी। हा बरं। कारण प्रगतीरो पाया धुंडा। वा। की भजन येर सारू छ की भजने माईती हमनेन काहीतरी मळीच आहे। वा, वा, वा। भजने माईती काहीतरी लाभीच आहे। लाभीच आहे। भजने माईती समाज सद्गतीन जाईच आहे। जाईच आहे। आणि कतीतरी तरुण उपायरो हाव। चाय येर सारू। हाव रे। भजन छ। हा। पण नाळी नाळी विषय हम बोलाचा। शाबास। पण पाच पाच महाराज लाय नाळी नाळी विषय जाळे। हाव। हमार दत्ता महाराजेन एकलेन बला लेणु, 2 घंटा वर एकलेरो भजन सांभळ लेणु। हाव। एवढी दी तीन महाराजेर पिसाई बचरे, हा। समाज प्रगतीन जावच। वा। उ 2 घंटा बोल मेल जको हमार ध्यानेम रच। हाव नी। अब तमार केर केर ध्यानेम काई काई रे को भेन मन। सारी रात चलेगी। पक्षी टाइम देखरे छ। म्हणजे हा। सारी रात सापडला, सारी रात पाकळडा। काही नाही सापडला। काही नाही सापडला। हाव। म्हणजे काही सपडाय कोनी। हाव। पण हे भजने माईती सपडाईच आहे। हा बरं। कारण सपडाय सारू। वा। ई गोंधळ मोटो छ। छ। हम वाच्या तो नाळी नाळी, नाळी नाळी रस्तान जायवाळो छ। आणि तमार ध्याने हायनु तमार एक स्पष्ट केदो म्हणजे हमने कळ जावच। बेन नेमको तमने उ दत्ता महाराज बोलरो जो कोणी पटेनी, राम महाराज बोलरो जो कोणी पटेनी, राजू महाराज बोलरो जो कोणी पटेनी, पण तम भजन रकाड मेलचो कशे? हा? पछ उद्या उ भिया केरो जी काई केळो जो कोण दी वात क, आणि तर पछ बंद करन चाला। हानू कधी भजन रच काई? काई वाजा रे भगती के रखता, ए भगती मध्ये काई। ए भगती मध्ये काई वाजा रे। चाल भगती मध्ये। हो, भगती म्हणजे काई वाच रे? भगती केन कच। भक्ती केन कच। वा। पछ म दुसऱ्या भक्ती केरो कोनी, जे मन कळ जो कोनी केरो छु, वा। की भक्ती नेमको काई छ। काई छ। ए भूकेन रे बाटी खराणो। आ तरसेन वो पाणी पराणो। बोल। ए ईज भगती मोठी वाच रे। आ भगती मध्ये। वच। हा, भक्ती। अन भक्ती केन कच। वा। संत के लागे। हा। भूकेन रे बाटी खराणू। शाबास। एक तरसेन हा, पाणी पराणू। पाणी पराणू। वा। पच करा। करा। जन भूको रच। हाव। वोन बाटी खराणू। खराणू। भक्ती वच। वा। तरसेन पाणी हा, पराणू। पराणू भक्ती वच।